ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਅੱਜ ਆਪਾਂ ਬਣਾਈਆਂ ਕਰ ਚਮਠੀਆਂ ਕਿੱਦਾਂ ਬਣਾਈਆਂ ਆਓ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਇਹਦੇ ਲਈ ਚੱਲਣਾ ਪੈਣਾ ਮੇਰੀ ਕਿਚਨ ਦੇ ਵਿੱਚ ਚਲੋ ਚੱਲੀਏ ਇਸ ਦੇ ਲਈ ਆਪਾਂ ਨੂੰ ਚਾਹੀਦਾ ਇੱਕ ਟੋਰੀ ਮੈਦਾ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਜਵੈਨ ਦੈਸੀ ਘਿਓ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਨਮਕ ਆਪਾਂ ਇਸ ਤੋਂ ਇੱਕ ਡੋਅ ਤਿਆਰ ਕਰ ਲੈਣਾ ਆਓ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਪਾਣਾ ਨਮਕ थोड़ी जी जवैन दो तीन तो टेबल स्पून देसी घ्यो इस चंकी तरह गुन लेना है। डो तैयार होने तो बाद अंटे की रैसट लियं इस रख देना उस तो बाद तैयार करते हैं मठिया अदे घंटे की रैस्ट तो बाद अपना डोह हो गया रेडी हम आप तैयार करते हैं मठियाँ ਇਦਰਾ ਪਕੜਾਈ ਚ ਪਾ ਦੇਣਾ ਤੇ ਜਦੋਂ ਤੱਕ ਹੁੰਦਾ ਹੈ ਤੇਲ ਆਪਾਂ ਤਿਆਰ ਕਰ ਲੈਨੇ ਮੱਖੀਆਂ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਆਪਾਂ ਬਣਾ ਲੈਨੇ ਆ ਪੇੜੇ ਇਹ ਆਪਣੇ ਪੇੜੇ ਤਿਆਰ ਹੋ ਗਏ ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਸ ਨੂੰ ਵੇਲਦੇ ਆ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਆਪਾਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਵੇਲ ਲੈਣਾ जिनी पतली हो सके इस तरह आप सारे वेल के तैयार कर ले लेकिन तो आपसे लगाने घ्यो मैं देसी घ्यो लै रही हाँ सरों का तेल ही ला सकते हो उस तो बाद इस लगाने हल्की जिम्मे इतनी हल्का लगाना है नमक क्योंकि नमक आप पहला दो लोग अगें भी पाया सी रिपीट करना है हल्की जी मेथी हल्का ज नमक रिपीट करना है। इस तरह आप सारे तैयार कर लेने हैं। इस तरह आप सारे तैयार कर ले हम हल्का जो है वेल अपना चकला ही छोटा पा छोटे छोटे पीस चेने कटन तो बाद अपने को कुछ इस तरह के पीस तैयार हो जाएगे हम आपू वेल लेने इधर अपना तेल भी गर्म हो गया इधर आप छोटिया छोटिया बना लेनिया मठिया आप कर देना फ्राई देखो कि प्यारी मट्ठी बन के तैयार हुई है इस तरह आप सारिया मठिया तैयार कर लेनी है लो जी अपन नमकीन मट्ठिया बन के हो गए रेडी चाह कॉफ़ी करो एंजॉय चैनल न करो सब्सक्राइब लाइक शेयर करो कमेंट थैंक यू सो मच